ए बेबे, ये तो चप्पल तो बहुत चाली। ल्या भी तो महंगी महंगी करूं। आज ताई मन्ने तो अड़े की पैर नहीं ली सै, कदे कात्तर भी नहीं लिया इसमें तो। अपने घर ते जो जिसा ल्याऊं साफ पहर ल्यूं, कसर ना छोड़ते, इतना दे है आगे तक सूट, चप्पल, जूती। मैं न्यू कहूँ, मैं तो न्यू इसे भाई भतीजे सबके हो जिसे मेरे सै। अर जीजी, ये आ गया बहू, बहू ने भी खींच कर रखूंगी, अपनी चद्दर चलाऊंगी। मन्ने तो खर्चा बर्चा नहीं तो इस ताई क्यूकर खर्चा बर्चा दूंगी, खींच कर रखूंगी बहू ने। ना मेरे बस का धंधा, भतेरी दे ही तोड़ी। ले माँ, चा पी ले। ले पा दाब दूं। रहण दे, रहण दे, इसे मीठी बोलण की जरूरत ना सै। मन्ने न्यू बेरा सै, जो इतना मीठा बोलेगा ना, वो बात खतरे तो बाहर नहीं है, ठीक सै? खतरे में है वा बात। अच्छा माँ, उल्टी बोलना हाँ। बढ़िया है। उल्टी बोले तेरी मत, उल्टी बोल ले, क्यूकर बोल पड़ेगी उल्टी? माँ जी, मन्ने इतना ज्ञान है कि सासू की ससुरे की सेवा करया करें। हाँ, तू मन्ने रोटी पानी टाइम पे दे दिया करे। मन्ने इब मैं बूढ़ी ना हूँ जो पाद पूद बुआऊंगी मैं। ठीक सै मेरे हाथ पां। ठीक सै। पां दाबेगी, इब मड़ी चीनी ना फूकी गई। आई माँ, चीनी तो सही गेरी थी, ले और गेर ल्याऊंगी। मैं ना पीती, सही गेरी थी। अक्कल मार राखी। और गेर ल्याऊंगी। के तन्ने मोल्याणी है, दिखा भी नहीं राखी इसमें चीनी लंका ने। हमने भी ढूंढ बसा था, ताते पानी तो घर ना जलया करते। रो, बेहूदी। ओहो, तू भी आन गड्या। टक जा। जवानी पे तन्ने धरती काटी, ये बुढ़ापे टक जा। एक बात बता। हैं? बालक सही आ। बालक से हो जा गलती, बालक ते। बैठ जा बाबू, चा ल्याऊं। ताता पानी करके ल्या रही सै चा की जगह, ठीक सै। मैं तो रोटी खावांगे। घणी मेर ना लिया करते। डट जा तो। ओ, न्यू कह्या घणी धरती ना काट्या करते। डट जा, डट जा, इसकी आगे मेरी बेइज्जती मत ना करे तू, बालक गए। ना, मैं तो रोटी खाना बेटी। ठीक सै। बहू ने तानते लेवे, अर छोरी ने स्याणी होते लेवे, अर तो फिर मार नहीं खावे। Our new तू बहू के आगे मेरी बेइज्जती करेगा ना, म्हारी दोनों की कदर घटे सै बावले। जा, खा ले रोटी। जवानी में तो सिर पर चढ़्या ही करता, पर यो ही भी यो व्यवहार रखेगा, यो तारेगा मेरी जात ने। बहू इब ताई ठीक सै। ए बेबे, यो बड़ा बड़ा खा के टिकड़ा आप चाल जागा। मैं तो दो घड़ी अपनी ढक्कन धोरो खाऊं सूं। अरे के मेरा टाइम पास हो सै, दिमाग खराब कर दिया। देखे ना बहू का मारती, देखूंगी कितनी सेवा पानी करेगी मेरे बिना। मन्ने तो भस्म लग है कति। अरे राम राम। ए राम राम बेबे, राम राम। कित चाली? ए रामकली धोरे जा सूं, दो घड़ी बैठ्या करूं मैं धोरे। ए उस धोरे ते कित जा सै, उड़े ते आई सूं मैं। अच्छा। हाँ, उनका तो बेबे सब मटाक माच रहा सासू बहुआं का। अक बूझ मत ना बेबे। ए बेबे, वा बहू निकम्मी ए सै। ए रामकली ने के तू घाट ला रही सै? रामकली असली तारा तीन सै, बहू के पंजे कोनी टकण देती, न्यू रह है। या भी बात ठीक है सै बेबे, फेर न्यू सब दोनों एक से पाछा तो मीटिंग बाजेगा। आए, जब न्यू कहा करें, बेला के बे किसे की चाल जा, के बे किसे की सासू की चाल ली, बेबे वा अपना आराम तै रोटी खा ले तो, ई बहू ने क्यों तासा वा? जिसा करेगी उसा तो भरेगी बेबे। ए बेबे, वाही बात सै, किसे की ना कहनी चाहिए। ये बोझ अपने ऊपर धरया जा सै। के बेरा बिना बात का बेरा लागे बिना, बहू में कमी सै अक सासू में सै। ये बेरा सै मन्ने, उनके तले ताई का चूल्हे ताई की दौड़ सै मेरी। वा सासू सै ना, वा हरिया सै, वो ना बसण कोन्या देती। अर वे बहू कद ताई चुप रहेगी, वा भी एक दिन अपने रंग दिखावेगी। ले बेबे, या बात तो तू ठीक कह सै, हाँ। पर सुन ले बात, ना कहवा होती किसे की भी, यो अपने सिर पर बोझ धरना हो जा सै, पाप लागे है, जो उसमें दुख सै ना, काल नै म्हारे में आ गया था। ए बेबे, साची बात कित तक वाली, ठीक सै ना? आए मैं रही, अपणियां नै कदे सुतिया ना ठाऊं ना और ना, पर बेबे, जो सासू इसी होगी तो उसकी बहू तो एक दिन करेगी, ठीक सै ना? ए बेबे, कह तो तू ठीक सै। फिर जब तू न्यू बता दे, जब बहुआं नै करणा सै, तो चाहे तड़कै ही करो, चाहे सांझ, आपां ना करेंगे, टोटा नफा उनका होगा, उसकी तो हो जाली। वाह बात सै जीजी, बड्डे पे बुराई आवे सै। उजाड़ बिगाड़ ना देख्या जाता बड्डे ना देख्या जाता, पर इतनी भी सूली पे नहीं चढ़ानी चाहिए। अब कति सिर पे का पानी फिर जा, तो फिर तो वो बोल लेंगी, बेबे, बहू की कमी कोन्या उनके। ठीक सै ना? आए, फिर मैं नहीं जानती तो जीजी। फिर के करेगी? खामखा बुराई भलाई लेणी सै, खामखा सासू तै कहूंगी, सासू बुरा मानेगी, हाँ, और? बहू तै कहूंगी, तो बेबे थोबड़ा नहीं उतरा, दो घूंट के बगई ने चाय दे देगी, वा भी छट जाएगी। अब बेबे उनका रोला उननै तो नटेगा, तेरे कहे तो सहारा ना, मेरे कहे तो सहारा ना। आजा। अरे वाह, बात सै। खेत के तो मैं भी बत्ती लूँ हूँ। देख, इब न्यू कहती कि सासू चाली है। काल नै म्हारी बात होगी कि मैं कहा सुनी होगी, तब बहू नै कोई नहीं कहे, मन्नै कहेगा। बड्डे आदमी नै दबना चाहिए, थोड़ा बहुत समझना चाहिए, वो तो न दान बाजेगा। यही नहीं जानती मैं तो। और के जा अपने घर। आए, फोन आ गया, किसका आ गया? ए, ये तो मेरी माँ का है। माँ नमस्ते। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं माँ, तू भी ठीक सै? हाँ, बरती तो रहूंगी माँ, हर साल रहन लाग रही मैं। कावड़ ले आया भाई, यार माँ, या तो बहुत बढ़िया। अच्छा, अपने मंदिर में चढ़ावेगा? अच्छा, पर माँ अपनी सासू नै बूझूंगी, घाल देगी तै। ना न्यू तो सही, छोरी तो चाहे करे इसे कामां में। ठीक सै, पर माँ बूझूंगी अपनी सासू नै। हाँ, ये तो बाहर ही जा रही है माँ। ठीक सै माँ, अपनी सासू नै भी राम राम दे दूंगी। ठीक सै माँ। ए, बहुत बढ़िया। मेरा भाई तो कावड़ लिया है, अर माँ भी आ जाए ना, बूझ कर घर चली जाए, इब चली जाए, और शाम में आ जाए टाइम सिर। आगी माँ? ए, आगी। तावली आगी, तो इब तो गई थी। यो भी हिसाब रखण लागी, तावली आगी, वारी आगी, लिकड़ी रहूं, सुहांदी कोन्या। ना अच्छी लागती है तो बता दे। आए माँ, तू इतनी तेज बोले, मैं तो आराम तै कहूँ हूँ। आराम का क्या मतलब होया? ठीक। तू मेरा हिसाब रख, तू मेरी सासू, मैं तेरी सासू हूँ। माँ, तू है मेरी सासू है। माँ, एक बात बूझूं? मन्ने इतनी मीठी बोलने के बढ़िया लाग्या करे, मन्ने मेरा कोई खतरा है। जो इतना मीठा बोले ना, वो बिना गरज के तो मीठा बोलने लायक कोई ना। माँ, कोई खतरा कोन्या। भाई, मेरी माँ का फोन आया था, न्यू कहती तेरा भाई कावड़ ले आओगा, आ जाइए बेबे। घाल दे ना माँ। पड़िया ना पाड़। अरे माँ, पाड़ के, ये तो बढ़िया काम है। और छोरी तो होया ए करे इसे मौके पे। तने ढूंढ ना दिखता, कुण धंधा करेगा? ए माँ, ईब जांगी मैं करके ने, और कल शाम ताई मैं आ लूंगी। घणी मीठी बोलण की जरूरत नहीं सै, मैं इन बातां ना मानती, और तेरी और बाण आ जाएंगी, अपना कर खा। ए माँ, इसे मौके पर तो सारी बाण आया करें, वे भी आवेंगी। जा लेण दे, तड़के, अच्छा दोपहरे ताई आ लूंगी तब, 12 बजे जल चढ़ जाएगा और मैं बखत आ लूंगी। तू बरती सै ना? हाँ। और तो आड़े बरत खोलेगी, और जो मुंह हाथ काटेगी वो मैं ले आऊंगी, बाकी मैं जान कोना दूं जीजी। माँ, मैं अपना बरत अपने घर में करे। आई माँ, जा लेण दे ना। क्यों जा लेण दूं? मेरे बस का कोनी है धंधा। अर तन्ने ना सुहांदी ना, मैं लेकर जाऊंगी। ना बर माँ, मैं तो धंधा ही कर लूंगी, तू आड़े। ना, मन्ने बेरा है, तू धंधे की मारी वो करे है, अर या तो न्यूं ते न्यूं हांडै है, न्यूं ते न्यूं हांडै है, सारा मन्ने करना पड़े है। ए माँ, एक बात बता। मैं लेकर जाऊंगी ना सुहांदी तो। इतनी ताती रात ताईं मन्ने तेरे तै तू बैठी ठाई है, वो काम बताया है, आगे तो आगे सारे काम करूँ मैं। मेरा पाणी घाल दे तू। आए माँ, मेरा बाबू ना आ गया, इब तो नवाया नवाया है, थोड़ी हाण में हो जाएगा, मन्ने के बेरा इतनी तगाजे तै आ जाएगी तू। मन्ने बेरा सै ना जितनी तू बढ़िया सै। ले माँ, आग बाल के कर दूंगी। बाबू ना आ गया, देख बहन ने इसके, बाबू बाबू जोगा कर दिया, अर मैं हांडूं कित तै। इब करया माँ, 10 मिनट लाग। ना बे, मन्ने तेरे तत्ते पाणी की जरूरत नहीं। मैं तो इब अपने घरां ही लांगी, इतनी सेवा पाणी कर देगी, मेरे तो चार भाई सै। ए माँ, जब आड़े के कमी है, उड़े मतना जा। अरे, थोड़ी हाथ घाल लेंगे, बैठी ने सब कुछ मिल जाएगा। उड़े जागी कोई के कहेगा, अक बहू छोरे ने सुहाई कोन्या, आड़े घाल दी। मन्ने बेरा सै तू जितनी मेरी सेवा करके राजी सै। ठीक सै बर माँ, तू के किसे के गाड़ दिया कर बातां ने। तू अर तेरा सुसरा खुश, मैं चाली। ठीक सै बर माँ। धन में कलेश रखेगी, 24 घंटे का काम हो रहा है। मेरा कलेश दिख गया। ए माँ, मैं कुछ ना कहती। तू मेरे बड़ण में राजी नहीं है, मेरी कावली आएगी। मन्ने बेरा तू मन्ने देख के राजी कोन्या। चढ़ गई तू, तेरे सुसरे ने चढ़ा दी। बड़की भी आ जाएगी, महीने के आ जाएगी, दूध हो जाएगा घणा, मलका ने। चल। रेखा बेटी। हाँ बाबू। न्यार कर दे डंगरां का। हाँ, बस मैं रलाणी रह रही बाबू, और रलाऊंगी। और तेरी माँ कित गई? वा तो अपने घरां गई बाबू। कहाँ गई? हाँ। लंका है, तीसरा पूंछ ठाए रहा है, करके नाम का। कती नहीं, कती नहीं आऊं। के बताऊं बाबू? अन फोन तक भी नहीं करे। आ जाएगी दो चार दिन में। कट्टी राह दे जी, तेरे जी ने भी कलेश रखे दिया। ना हो बाबू, बड़े माणस बिना के हो है घर में, कुछ भी ना होता। ना, ना, ना। हम फोन फान नहीं करे। ठीक सै बाबू। ठीक सै, कर दे बेटी, मैं बैठक में जाऊँ। सुनो हो। हाँ। मैं ना गोबर लाण जा सूं और 2-3 घंटे लाग जांगे। घर आए रहियो, कदे किते चले जाओ। ना, किते ना जाता मैं। और के? ये गावड़ी गुड़ी वाला ये काम हो रहा है। और घणा ए काम सै, ठीक है ना? ल्यो, मैं उधर भी फोन जा कर फिर लो। उधर फोन तो कर दूं, मैंने उस तै कही थी, मैं कहा, "बेबे, तगाजे तै आइए, मन्ने जाणा भी सै।" हेलो, आ जा ने, पर तन्ने बेरा री, मेरे धोरै टाइम ना है। अच्छा, 5 मिनट में आ लेगी। चल ठीक सै, तो मैं भी तगाजे तै आऊँ तै। गितवाड़ में पाइए। ठीक सै। मेरी बात होगी, वो 5 मिनट में आवे, मैं भी एक बार यो टेक जाऊं। ओहो, राम राम बुआ। अरे, राम राम बेटा, राम राम। अरे बुआ आएगी। ओ बुआ। हाँ। बुआ राम राम। राम राम बेटी, राम राम। बहुत सुभागा, सुख शांति दे, नौवां महीना मेरा पोता दे परमात्मा, लद्दो बद्दो, मुखिया हो, गाड़ियां ल्याओ, बरकत दे भगवान थारे। आए बुआ, न्यू क्यूकर आगी तू? बताए भी कोन्या। आई बेटी, अपणी पीर मान की के बताई, साजी कर ग्यारह में आगी। फिर भी बुआ, अरे बैठा दे, सौ चाय पानी दे दे बुआ ने। चाहिए ना। ए, तू बिठावेगी के ना बिठावे? ए, बुआ ले बैठ जा। अब सारी एंट्री पहला करवा के आणा पड़ेगा मन्ने अपने पीर में। बैठ जा बुआ ले, बैठ जा, तू बैठ। बुआ, सुने, न्यू कर। साफ सफाई का खम्मा ध्यान रख सै, देख कितना करता है सोफिया पे। ए बुआ, ये काला है ना, काले पास जा है, न्यू में बैठी है। न्यू कर बुआ, चाह ते प्या देती मैं। एक बार गोबर लवाया ना, वा बाट देखण लाग रही सै। कौन बाट देखे? शांति के साथ मेरा गोबर लवाया ना, मैं तो दूसरा धोरै चली जाऊंगी। कोई भी कोने, सारे हरिद्वार जा रहे सै। रुक जा, मीठी बिजली बुआ ने तो बकस दे, रहन दे। ए बुआ, तन्ने चाय प्या दी, बढ़िया अदरक इलायची डाल के। बुआ, यो मेरा काम करवाया बुआ। या ना माना बुआ। ए बुआ, चाल ने एक बार। या इसी बहू ले दी थमने। ठीक है, कोन्या मानना। दिखा है, माँ बाप बैठे थे, इतने पीहर था। आए बुआ। जूती झाड़ने का भी तो खोला होगा। मैं तो प्यार ते बोलूं, बता बुआ, मैंने के कुछ कही सै? प्यार ते के बचाल बुआ, बड़ी शाणी सै, तो वो बढ़िया है, बात बताओ, जे लगाओ भी सुथरा की। ए हाँ, हाँ, साट्या के लों पहुंच गई मैं, मन्ने ज्ञान सै, जो इतना मीठा बोला ना, वो किसे का नहीं होता। ठीक सै। बुआ चाल ने, फिर कर लिए बात। रात जो कहेगी वो बना के दूंगी मेरी फिर वे सारे गए हरिद्वार। और सारे गए। हम रह रहे बस बाहर। जान दे उन्हें, के हो गया, हरिद्वार हर साल जान लाग रहे सै। ए बेटा, क्या अंदर दे, और लुआ आऊंगी मैं तो। हाँ बुआ, चल। हाँ, ये बता देख, मेरे धोरे तो इसा फोन कर दिया, अक कती 1 मिनट में आ जा रही, बाप आई भी ना है, ना तो तली थेप रखी है, ऊपर तो तले ताई, और देती आणा न्यू कहेगी ना बेबे, एक पीपा बतेरा है दाने, एक पीपे में बता के हो है, 500 रुपये लूंगी, और बेबे दो सूट और एक पीपा घीवां का, कती नहीं मानू मैं तो। ये ना किसी लुगाई आजकल देती आणा तो कती न्यू कहेंगी इतना मुंह पाड़ है। नहीं, मैं पानी घाल रख्या ना और के मैं। आगी। ओए, तू तो बड़ी वो, जब तो तन्ने इसी दाब ला दी, मैं पानी तो फूक ले। ए, बुआ, राम राम। बुआ राम राम बेटी, राम राम। जाती वार लाग गई ए, मन्ने। बूढ़ सुहागण, भगवान सुख शांति दे, लद्दो बद्दो, मुठिया बो, गाड़िया ल्याओ। अरे बुआ। हाँ बेटी। आ, इसमें तो टाल कर दे, बुआ ने भी के ले ए, तो गाजे तो ला जा, बड्डी शाणी है, किमे बतावेगी। ए, आध घंटा हमें फालतू ला दे। बता, ओट बड्डी ने भी लेकर रे बुआ, तू तो जाम थेप लेंगे। ना बेटी, रोटी खाणी सै। ए बुआ, रोटियां ने भी टोटे हो गए, चल मेरी गेल्या। तू रोटियां की बात करे है, अर चा के टोटे हो गए। आए, तू तो ऊं तो इसी चमक चांदनी रहे, तेरे में ज्ञान क्या का भी कोन्या है। चा पानी रोटी टुक्का ले थी तो रोटी टुक्का खुआ के ले आवे। जाके खवा दूंगी, फिर के टेंशन ना खवाई? लेवे। तू तो दिहाड़ी सी देगी इसने। दिहाड़ी सी के करवा देगी, बता, घरां जाके जो मुंह में तै काढेगी, बना दूंगी, मैंने कह तो दी। ए बेटी, दिहाड़ी मिल जावा भी बढ़िया बात सै। मैं तो न्यू डरती आ गई, मेरे माँ बाप थे ना, इतने राज रज लिया मन्ने, न्यू डरती आ गई। कदे एक सतनी भी ना दे, मेरी बेइज्जती होवेगी बहुत, के दिखाऊंगी मैं। ए बुआ, फेर आ लिए छो में, पहले मैं करवा दे। ए छोरी तै ना घर की इज्जत हो सै, और पानी ना पात ना, इतनी मीठ बोला, एक टोकनी भर ले आवे, हैं? ए बेटी, लवा ले, इसकी बात तो मत, आड़े सांझ हो जाएगी, ठीक सै। इन्हें अपना काम काम दिखे, दूसरे की इज्जत तै कोई मतलब नहीं है। तुम करन लाग रहे सो। ठीक सै, मैं एक टोकनी पानी ले आऊं। और तुम इतने बेले, ए बुआ, तू तो ईंट लेके बैठी है, मैं पानी ले आऊं। ले आए, या एक ईंट दे दे पड़ी। पानी क्यों ना फूक्या ई मैं? अरे, यो कौन लागे न्यू सुक्का? इब लिया होगी बुआ। एक टोकनी तो क्या होगा? बेहूदी तू भी लिया। न्यू सोचा सै, टूक भी आपा मुंह में चल्या जा, तोड़ू कोन्या। देख कति सुक्का पड़्या सै। पता नहीं चाला पाड़ दिया। मेरी सहेली आगे तू कितनी बोली सै, मेरी सारी तार दी। और मैं कुछ नहीं बोली, मैं भी चुप रहगी। माँ क्यों बात बढ़ाई ना, मैं भी बहुत बात कह सकूं थी बुआ, तन्ने हद पाड़ दी कति। वो तो मन्ने बेरा है, तू कस का थी। फिर के तार ली तन्ने? फिर मन्ने कोई झूठ कह दी के? फिर मन्ने के कुछ उड़े कही, मन्ने तो चुपचाप सुन ली। पर इतनी ना कहा करते, इज्जत रखा करे किमे तो। चोखा मन्ने इज्जत बेइज्जती का बेरा नहीं, और तेरी इज्जत चली गई तो तू मन्ने अच्छी तरह आई थी, बैठ के चा पीन देती, जे पाछा जानती मैं, और तो क्यों बुराई करूँ है मैं? फिर दो काम करे तो क्या हो गया, दो भी के काम कर काई सै? बन ना, चल, दो घूंट बनानी हो तो बना ले। हाँ, ये प्याऊंगी तन्ने गोजे, प्याऊंगी। हाँ, ये बहू, न्यू नहीं समझ में आती, मेरा भतीजा तन्ने ओट क्यों कर रहा है? इसी बहू ने तो मैं तो जीती एक दिन नहीं रहने दूं। हाँ, भर दे खप्पर, करवा दे नास, घलवा दे घर। ये बात क्या क्या कहने? खप्पर तई मैं भरवाऊं चाहे ना भरवाऊं, पर इसी लुगाई का तो एक दिन भरा ही भरा जाया करे। ठीक सै, जो बड्डे ने जाणा ना, छोटे जाणा ना, छोरी ने जाणा ना, सासू ने मेरा तो कह दे, मन्ने तेरा के बेरा, तू के कर रही सै? न्यू बता। पता तेरी बहू तै बात होवे जब बेरा चाले। तेरी दुरानी जिठानी तै तो बतलाती नहीं। हैं? तन्ने मेरा बेरा ही कोन्या। मैं कितना बतलाई मैं देवरानी जिठानी तै, इतनी कित बतलाई सूं मैं। तू बोलण की सै की तै, विरोधन लागे मन्ने तो तू। वे आ लिए होंगे, ते मैं चली जाऊं तै। हरिद्वार तै शिवरात्रि तै सै काल, आज भी करा लेंगे, अद पढ़ रही बुआ तू भी। वो भतीजा भी बेरा ना कड़ै चाल गया, मैं उस तरफ फेंक के बता दूं, की रखे तेरी। उसकी क्या हो गया रे बुआ? क्यों लड़ रहे हो? बुआ ने नाश करवा दिया, कहने कहती न्यू आई थी के? तू ही क्यों कर झेल रहा भाई? झेल रहा के, मैं तो वैसे भाई, मैं तो भूल बसर का आगी। अब ये दो कोनी ताई जोड़ू हूँ, गलती होगी कदे, मैं तो जिंदगी में फिर नहीं बोलूंगी। अरे तू फिर मना पड़ेगी, इसी बात ना करया कर दे। ले, करूँ क्यों ना? चौथे दिन बैठी रह से। तेरा था इतनी ना चला गई, दो दिन दे दे, तू बोल अपने घर जा, चली जा, हम तो बुआ भतीजे रह लेंगे। हाँ, रह लोगे तुम। और मैं तो के घर में एक दिन बिना रहूं। आ री बुआ, न्यू क्यों कर कर है? ना भाई। इनका भी ना हो, चौथे दिन फिर बैठी रहेगी, चौथे दिन फिर बैठी रहेगी, चली जाएगी, तीन चार दिन मौज तै रहेंगे बुआ, न्यू मत करा, ठीक है? हाँ, करवा ले बुआ का काम। गया नंगड़ है, कुछ देखना नहीं आगे पाछे, जो इतनी मेरे आगे बोल गई। और सुन ले बेटा, तू ओटेगा, मैं ना ओटूं, ले मेरे बात तो बात टोकरी। हाँ, जा। अरे बुआ। ना भाई। रुक जा। ना, ना। देख, या चली जाएगी, मान जा बुआ। भाई, मन्ने देख लिया तेरा ब्योंत। रुक जा, देख, दो चार दिन इतनी बेइज्जती बुआ बर्दाश्त करने की कोना। दो चार दिन मजे तै रहेंगे हम बुआ भतीजे के। तन्ने दिखती कोन्या मजे तै रहन की, एक दिन की भी ना। अरे डकने, जरूर तो मैंने कटवा दी, क्यूकर छोकरा बना ली है। ए बुआ, ये जोड़े हाथ ठीक सै ना, डटते हो, डटते चाहते हो जान, मन्ने तो जाना सै, ठीक, मैं तो जाऊंगी। चल जा, जा। मन्ने अपने घर आ जाना सै। मेरी बहू नमद ऊपर कोने। इसी सेवा पानी करा आगे तक खान पीन की, अरे लत्ते धोने, ताता पानी देना। रुक जा तो बुआ, तुम थोड़े वो तो देख। भाई, शीला माँ आ जाती तो मैं तन्ने रखो जाता, मेरा वो तो देखा जब मेरा चाल है, मन्ने कह दे, वो सब ना देती। दुआ तो कह दूं, मैं इस घर की छोरी हूँ, पर लादे बंदे शीश मैं कह दूं, मेरी आत्मा देऊंगी, मैं तो चाली। ले रे बुआ। अरे रहन दे, अपनी माँ ने भी रख ले। ना, ले ले, मानना। ना रे, इसी लंका क्यों करोट रहा सा भाई? चल, छोड़। राम, राम, राम। छोड़, काम होता है, काम। चल, त्याना भी चपनी जा। आए, या तो एक मेरी ती रह रही से। ताई, ए ताई। हाँ, आ जा बे। ए, मैं तो न्यू हल्ला कर रही थी। मका तेरा सुसरा बैठा। ना, वो तो बाहर बैठक में बैठा, खोल ले, क्यों दुखी हो रही है? हाँ ना, मैंने तो खोल दिया। तेरी ताई तो कोने आड़े। ए, मैं तो उतनी सोची थी, ले ताई ये पाओगी, तू जान की क्या फिर, क्यों? आए, कित जा थी? मेरी माँ का आया था फोन है, और वे बूझी थी, नाटगी, न्यू बोली, मैं जाऊंगी। कती नाटगी? कती नाटगी बेबे, इब उसके कहे बिना बेबे, मैं क्यों कर जाऊं? ना, ये तो गलत बात सै उसकी। नाटे क्यों थी बता, जाना चाहिए। इसे मौके के रोज रोज आवे हैं। खरी या बात है बे, जो समझे। अरे भाई तो बाट देख्या करे, देख्या ही करे। और बे देखे भी है, तू न्यू करे। और तेरी सासू चली गई पीहर। गई बेबे, बात है, के करूं? इब नाटण की हिम्मत मेरी नहीं। कितनी शर्म की बात है, बता, बहू भेजनी चाहिए, या इस उम्र में आप जावे। या तो बेबे उसकी सोच है। ए, सारा गांव थू थू करे है, न्यू कहे चौथे पांचवें दिन बैठी रह सै, और बाहर भी न्यू टोरा दिखाए जा सै, मेरा पीहर, मेरा पीहर। आड़े की कदे नहीं गावे, पीहर की गाए जा सै, सारा गांव थू थू कर रहा उसने। ए बे, यो पीहर का तो कटोरा सै, पर वा बात सै बेबे, हम के कह सकां हां? ना, इस उम्र में थोड़ा तले ना पड़ जाना चाहिए, ठीक? न्यू अच्छा नहीं लगता। के बताऊं बे, तू न्यू करे, तू मेरा काम कर दे। और मेरा भाई, यो घर का, और मैं तड़के बखत तो आ लूंगी, और ना तो है ना, टाइम लग गया तो मैं सांझ वार तै आ लूंगी। बेबे, वाई बात है, काम तू मेरा करेगी, मैं तेरा करूंगी, सही बात है, आपस में सद्या करे। ना, ठीक है। है ना? तो कोई ना, मैं कर दूंगी, कोई दिक्कत वाली बात ना सै, तू बेशक चली जा, डांगर ढोर का जो भी सै तेरा काम मैं कर दूंगी। और बे मेरी सासू सासू दीवार नाटे भी कोन्या। ना, ठीक सै बेबे, कदे तेरे भीड़ पड़ी मैं वो ना तो मन्ने बता दिए, मैं भी तेरे काम आऊंगी। मेरे भी बहुत काम बेबे, कदे कदे मन्ने भी जाना पड़ता। तू किमे काम आई थी के? ए, मैं तो चीनी लेण आई थी। ए बे, चीनी दे तो दूं है, पर अपनी सासू बिना मैं दिया ना करूं, फिर तन्ने बेरा है वा कलेश करेगी। जब है तो मैं तो सोची तेरी सासू है, मैं तो जाती लेण आई थी, तू हो तो मैं ना भी आऊं, मन्ने बेरा नहीं तू ना देवे। ना, ठीक सै ते बेबे, तू जा अर मेरा कर दिए, अच्छा? ठीक सै, मैं कर दूंगी बेबे। हाँ। आए। रेखा। माँ, तू इतनी तगाजे तै क्यों करी? ए बेटी, वाए बात सै। तू तो डट कै आवे, बैठ जा, बैठ जा, ले मुंडी आ। बोले भाई, राज भतीजा थाणा, चालो ही बुआ था किसाना जाना। बेटी, सुण्या सुण्या करती, आज मेरे में बीत गई। इसा के होया माँ? कती साची बता दूं? हाँ, बता दे माँ। बेटी, मन्ने दो रोटी घाल के दे दे, काळजा लिकड़्या जा सै। अच्छा री माँ, आज मैं रोटी भी ना दूँ ने। बेटी, बात तो वाए है, घरां खीर तो बाहर खीर। तेरी गेल्या, तू तो अच्छे रास्ते पे चाल रही थी, भोले पर जान की कह रही थी। हाँ, माँ। अरे मन्ने तेरे भैया खलल गेरी। अरे तो बेटी, मेरी गेल्या इतनी भूंडी बनी, इतनी भूंडी बनी, इसी तो किसे गेल्या भी ना बने। जब माँ, मन्ने तो तेरे तो न्यू भी ना कही अक मैं जांगी, जिद भी ना लाई, तो न्यू कही मैं जांगी, तो मैंने तो उससे क्या कर ली। बेटी, भोले में वा शक्ति है अक अपरंपार, इसकी बताई नहीं जा सकती। बात की बात है, भोले की वो है माया जो, मतलब, मेरी तो भतीज बहू राजी भी ना बोली एक बार। बता। गोबर लवाया और मेरे तो भी सुनाई है। क्यों लाओ थी जमा, तू उसकी नौकर लाग रही है उनकी? बेटी। हैं? माँ, तो तन्ने कुछ भी ना करण देती और उड़ै वा गोबर लवावे। मैं तो आगे पांधन का भी जी नहीं करे जिंदगी में भी। आगे चली नहीं जागी, ठीक सै ना? अरे बेटी, मेरे तो दो रोटी दे दे। ईब ले आई ना। अरे धर दे इसने। तो ईब ले आई। अरे बेटी, तू तैयार हो ले, ना पूरी हो तो मैं तो अपने आप बना लूंगी रोटी। अरे जा तू, तेरी माँ बाट देखी, कर दे फोन। और मैं पड़ोसन आई थी, मैं तो उससे कह दी थी, मैं कहा, बेबे तू कर दिए, मैं चली जा। तू कर ना बेटी, तू तैयारी कर ले, और पड़ोसन तै भी मैं कह दूंगी, बेबे माँ आगी। ठीक सै, पर मैं पहले रोटी दे दूं। वाए बात सै बेबे, अपने तो अपने हो हैं। और न्यू देख्या जा सै खानदान, अच्छे घर की होगी ना, बड़े छोटे की इज्जत रखेगी। एक तो म्हारी बहू, एक मेरे भतीजे की बहू। वो नरक हो जा जब मेरा उसी बहू आ जाता। मैं तो कदे झूठे भी बड़ाई करने की कोना पीहर की। ला काट दी। रेखा। ए बेटी। ताई। रेखा तो गई अपने घरां। गई ताई, तू क्यूकर आगी? बल्कि मन्ने तो काम क्या होती थी, न्यू बोली मैं तैयार होकर चली जाऊंगी, तू आ जाइए। मैं कहा ठीक सै, मैं कर दूंगी काम सारा। ए बेटी, वा भी ठीक कहवै थी। उन्हें जाना था और मैं चली गई। बोले, अपनी के कोई बताया करे, कमी बेटी मेरे में सै। ए ताई, के बताऊं, आज तो बात बताई दियूं, मैंने कदे ना बताई। कमी सारी ए तेरे में है। सब कहवे है, न्यू बोले, न्यू बता, इब इस उम्र में डट जाना चाहिए। पीहर, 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 पीहर। आड़े की कदे कुछ ना कहवे, तू पीहर, पीहर करे जा। पीहर तो सब कहवे सै, पर कदे गाणी नहीं चाहिए। बात सुन बेटी, मेरे चौंधे पीहर की ओड़ तै टूट गए, बड़ाई करया करती, झूठी नहीं करया करती। माँ बाप बैठे थे, जो मुंह मां तै काढू थी वो मिला था। भाई भी मेरे बढ़िया करया करते, और भतीज बहू ने वा करी है बे, मैं बताऊं भी नहीं। न्यू कहा करें, पीहर के बवाड़ तो सासरा खा ले, सासरे के बवाड़ पीहर खा ले। सही बात कह सै ताई। कोई भी लुगाई अपने पीहर की बुराई करे नहीं की। ठीक सै, बाकी है ना, मेरी बहू बहुत बढ़िया है। अरे एक दिन मैं थारे घर आ जाती, ठीक सै, वा चंद्रो न्यू बोली, उनका तो वो टाका माच रहा, जो साना हो है। दूसरे ने शिक्षा बहुत बढ़िया तरिया दे दे है, अपनी सासू की कदर करया कर, देख एक म्हारी बहू है। मेरे कहण तै एक पां भी बाहर नहीं रहेगी, न्यू कह दियो ना गाम में खड़ी हो जा, तो गाम में खड़ी रहेगी। सुन ले बेटी बात ही, माँ बहू की हवा बिगड़्या करे, और अगले पाछले ताई गाल मिल लिया करे। तू भी म्हारी बहू की तरिया रहा करे। अरे बे मेरे तो चौंधे टूट गए, मैं तो अपनी बहू ना अपनी बेटी ते भी बढ़िया राखूंगी। ए ताई, छोटी मोटी लड़ाई तो हर घर में होवे सै, न्यू बता। बेटी, वा तो न्यू कद के रखे, इनके आन सब दिन बन सदी रोई री बनाई। वे बताओ थी, वे सासू तो तेरा कहने का हक बनता कोन्या। मैं तो उदन गई कोन्या, गई मैं तो उल्टी आ गई। ठीक सै, म्हारी बहू के साथ है, इस बारी मैं न्यू कहूँ, म्हारी बहू करे ना, न्यू है तू कर दे। ठीक सै। जो न्यू का संगत का रंग पड़े, अर तो बेटी थोड़ी बहुत उच्च शिक्षा ले, अपनी सासू तो उल्टी मत बोलिए। ठीक सै ताई। इसमें घर में सुरग आ जाया करे, और बात ना, आज ना तो काल अपनी बेटी मान लेगी। ना, सही बात है ताई। ठीक सै। ना, तेरी बहू तो बहुत काम बच बेटी, कर लूंगी मैं इतना काम, तो काम मैं करना आई थी ना। हाँ, मैं काम में करना आई थी। कर लूंगी बेटी। चल, ठीक है, तो ताई फिर मैं जाऊं? हाँ बेटी, जा। ठीक सै। अब चाय बनाऊं? ना, ना, चाय तो कोन्या। ठीक सै तो बेटी, मन्ने भी वार हो सै। अरे, लाइट तो सही कोन्या। ले बा त्रिया घर उजड़ी अर चूल्हा दाल जले, दाल बेचारी के करे, घर में फूटना र बसे। मैं तो बातां लागी, इतना लाइट भाज गई, फेर काट ल्यूंगी बेबे। राम राम। राम राम जी सारे भाण भाइयां ना। हमने नाटक न्यू बनाया है भाई। पहली बात तो शिवरात्रि के व्रत की सबने शुभकामना। सब मेला देखियो, अच्छे विचार, अच्छे व्रत करियो भाई। इसके व्रत बिल्कुल सच्चे मन तै करे ना, तो हर मनसा पूरी होवे है। भोले के व्रत बहुत ही अच्छे होवे हैं, मैं भी करया करूँ बेबे। और दूसरी बात, पढ़ दे मीनाक्षी पहले 10 कमेंट। यो नाटक का नाम है किश्ता में बहू, इसके मैं आपके कमेंट पढ़ूंगी। प्रिंस का है, बहुत अच्छा आपका नाटक। वाह बेटा वाह, धन्यवाद, बहुत बढ़िया। गर्व धनखड़, जिसकी मैं बुआ लागू हूँ बेटा, बहुत बहुत धन्यवाद। वेरी नाइस नाटक। बहुत बढ़िया बेटा, बहुत बढ़िया, भगवान तमने ऊंचा चढ़ावे। उर्मी नैन का है, नाइस। धन्यवाद बेटा, धन्यवाद। और मनीषा मान का है, नाइस है आपका नाटक, पर रेखा की चूड़ी दिख रही थी नाटक में। बहुत अच्छा लगा बे, जो कमी है वो बताई ना, बहुत बढ़िया लगा। इन कमियां तो ये थोड़ा सा वो है, हम अपनी कमी ना जरूर दूर करेंगे भाई। जब तुम इसे कमेंट करो ना भाई, जो हमारी कमी है वो दूर करने का मौका मिल रहा है, हमने बहुत अच्छा लगा है। ऐसे बढ़िया बढ़िया कमेंट तुम करते रहो। प्रीति धनखड़ का है कमेंट, नाइस जी। धन्यवाद बेटा, धन्यवाद, भगवान भला करे। सुचित्रा दहिया का भी है, बहुत अच्छा लगा आपका नाटक। धन्यवाद बेबे, धन्यवाद, भगवान सुख शांति दे। अनुज कौशिक, राम राम बेबे। भगवान तुम्हारा भी भला करे। राम राम, राम राम। बहुत बहुत धन्यवाद, आप इतने अच्छे अच्छे कमेंट करो, बहुत अच्छा लग गया है। अरे भाई, वो तो सब नै बेरा है, भोला है ना, इसमें शक्ति बहुत ही अपरंपार है, इसकी व्याख्या अपने मुंह ते हम कर नहीं सकते। ये तो चमत्कार अलग ही दिखा दे, जिस तरह मेरे में जो बीती है, आप देखना। राम राम। राम राम।